मेरी जिंदगी संवारी, मुझको गले लगा के, बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के। मेरी जिंदगी संवारी। हट यार, मैं तो जानत रहेंव, मैं पहला च आहूं कहिके। रुक तो, आजकल देखन दे। कोचो पास, पोचो पास, भकाचंद पास, झोलटू पास, बोचकू पास। राज फेल होगे। अरे दोस्त यार, फेल होगे भाई। अरे दीपांग, का हाल चाल? सब बने बने भाई। अबे तैं तो पहला आस सुना पूरा कॉलेज में रे। बस तो कैसे एकदम उदास बैठे भाई तैं यार, का होगे? राज दोस्त फेल होगे यार। राज फेल होगे? हाँ। आओ घूम बेटा ओकर संग में बढ़िया। वो तो बेटा बहुत कुत्ता आदमी हे रे, बहुत बेकार आदमी हे रे। और ताश खेलथे, दारू पीथे, पूरा जुआ खेलथे, सिगरेट पीथे। और घूम देख बेटा, मैं दूसरा हूँ, देख, देख, मोर रिजल्ट देख, मैं दूसरा हूँ, देख, देख, दूसरा हूँ, देख। और ओकर संग में घूमबे ना, अभी पहला आयस ना, तैं पहला का, तीसरा का, दूसरा का कुछ नहीं आ सकता, फेल होबे तैं, तोर तो पास होय के औकात नहीं रहिबे। तैं का पास होबे रे, पहला आयस ना, लास्ट में फेल हो जाबे। समझे? ओकर संग मत घूमे कर, बहुत बेकार आदमी हे। फेल होगे, अगले साल तो फेल करवा दिही अपन संग में रही के। अब मोर दोस्त बारे में बोलो, समझे? वो कुछू करे, चल बे निकलते हैं, जा। अब इसलिए बोले बे, अपन दोस्त चल ना। अरे जा ना यार। ठीक है बे, याद रखबे। जा, जा, जा। याद रखबे। जा यार, जा, हाँ। दिमाग खराब मत कर। भाई दीपक, का हाल है? जा भाई, अभी तो यार। का होगे भाई दीपक? सुन ना भाई, वो पिंटू सही कहत रहिस जाने मोला कि अगर तोर असन आदमी ल रहूं तो महूं गंवार हो जाऊं। मैं कहाँ यार पढ़ने वाला आदमी, फर्स्ट डिवीजन, तैं कहाँ थर्ड डिवीजन, थर्ड डिवीजन का भाई तैं पासो नहीं होस यार तैं। जाने, जा भाई, जा तैं यार। चल ना होगे भाई दीपक, वो दिन ला भूल गए जब एक साथ खात पियत खेलत कूदत रहेन। तब याद नहीं आत जिस आज को आ रहा हूँ मैं तो दोस्त। दिन तो का पुस्तक पढ़ लिए, बड़ा तीर मार लिए थे आज। हाँ? भूल गए दिन में जब एक साथ खात पियत हर एक चीज करत रहेन तब। जा यार, जा यार, तैं भी जा। वो तो समय बताही भाई, कौन काकर काम आथे। अरे जा ना यार, वैसे तुम्हारा काम करना, जा ना भाई। समय बताही ना भाई, ये कौन दोस्त रहिस यार। अरे जा ना यार, तैं, हाँ। वो तो समय बताही। जा ना यार, जा। तू जो रूठा तो कौन हंसेगा, तू जो छूटा तो कौन रहेगा। तू चुप है तो ये डर लगता है, अपना मुझको अब कौन कहेगा। तू ही वजह। हमर कॉलेज के दीपक यादव नहीं है रे? हाँ, हाँ, हाँ। अभी हमर कॉलेज के रिजल्ट आइस हे। हाँ। तो टॉप पहला हे, तो ज्यादा उड़त हे। हाँ। मारना हे। मारना है ना? हाँ, दो इच्छा रहा थे। दो अरे ना। चिंता चला। तो जाना था हाँ, वो इच्छा रहा, वो इच्छा रहा, मारना है ना? वो इच्छा मारना। बस। अबे! मारे तीर। अरे, ये तो दीपक हे रे। जात हंव एकर दोस्त राज ला बताहूं। भाई दीपक, भाई दीपक, नाम मत लो, ओकर नाम मत लो। भाई सुन तो ले, भाई सुन तो ले। तोर दोस्त ला मारत भाई दीपक, दोस्त ला। जिंदगी में कभी दो लोगों को ना भूलना, पहला जन्म देने वाली माँ और दूसरा साथ देने वाला दोस्त। दिल जेह्दा टुटदा, ओनू ही पता लगदा, ते जदों टुटदा, उदों ही पता लगदा। दिल जेह्दा टुटदा, ओनू ही पता लगदा, ते जदों टुटदा, उदों ही। राज, मोला माफ कर दे भाई। चल छोड़, वो सब छोटे मोटे बात होते रहिथे भाई। तैं मोर दोस्त नहीं, तैं मोर जिंदगी हे। ऐसे भी आज नया साल यार, हैप्पी न्यू ईयर भाई। बस। जय जोहार संगवारी हो, आप मन ला नया साल के गाड़ा गाड़ा बधाई हे। अउ भैया मन के दुआ हे कि आप मन खुश रहा, आपके परिवार भी खुश रहे। हाँ। ये नया साल आप मन बर खुशहाली के साथ आवे। जय जय जोहार।